उपेन्द्र इन्द्रो वरुणो हुतासनो धर्मो यमो वायुहरिश्चतुर्भुज गन्धर्वयक्षो रगासिद्धचारणा कुर्वन्तु वः पूर्णमनोरथं सदा नलो दधीचिः सगरः पुरूरवा सकौन्तेयो भरतो धनञ्जयः रामत्रयं वेणुबलैर्युधिष्ठिरः कुर्वन्तु वः पूर्णमनोरथं सदा मनुर्मरीचिर्भृगुदत्त नारदा पराशरो व्यासवसिष्ठ भार्गवा वाल्मीकि कुम्भोद्भव गर्ग गौतमा कुर्वन्तु वः पूर्णमनोरथं सदा रम्भा शची सत्यवती च देवकी गौरी च लक्ष्मी च दितिश्च रुक्मिणी कूर्मो गजेन्द्रो पिचराचराधरा कुर्वन्तु वः पूर्णमनोरथं सदा गंगा च क्षिप्रा यमुना सरस्वती गोदावरी वेत्रवती च नर्मदा सा चन्द्रभागा वरुणा नदी कुर्वन्तु वः पूर्णमनोरथं सदा सा तुङ्गा शवादात् गुरुचक्रपुष्करं गयाभिमुक्तो बदरीवटेश्वरः केदारपम्पा सुरनैमिसारकं कुर्वन्तु वः पूर्णमनोरथं सदा शङ्खशूर्वा शितपात्रचामरं मणिप्रदीपो वररत्नकाञ्चनः सम्पूर्णकुम्भ सहितो हुतासनो कुर्वन्तु वः पूर्णमनोरथं सदा प्रयाणकाले यदि वा सुमङ्गले प्रभातकाले च निपाभिषेचने व्यासेन सम्पूर्णमनोरथाष्टकं कुर्वन्तु वः पूर्णमनोरथं सदा।